गुड मॉर्निंग था माने जय जगन्नाथ माउसी घर आसी आम घर बाहर आसी वीडियो बनवा कहीं ना एत जोर वर्षा आसी तो से वर्षा सकाशे मैं किसी वीडियो बनवा जल्दी जल्दी पड़े भी रास्ता वर्षा होना घर बाहर आस वर्षा होता वर्षा माउसी रही ये जीव माउसी जीव आजी भी जीव मुझे ମୋ ସାନ ମାଉସୀ ଘରକୁ ଗଲି ଆସିକି ବସିଲି ହାଇ କରିଦବା हाय कर दे ना हाई କରିଦେଲୁ बताओ हाय हाय प्लीज दे एम दे दे और इन कर बताओ कर दे तुम तू कर दे सब कर से लाट करी करूनी नहीं राहुल सब मोबाइल लिखे रख आउ एटा खाली चन्नीटा खाली दुष्टटा नहीं दुष्ट ना हां ए हाई करतलु जीवा ना आमे बुली जीवा ना मोबाइल रे केते कथा कहूनी ना मोबाइल रे केते कथा कहते बे आइले और किछ नहीं चुप आ पिला मा कथा देखुनी छोट पिला ने से नुआ देखिले बाय बाय मम्मी जी ना मैं तते न गुण न लागिला कंटारे हां काय लगल तू अनेलु काल दे वर्षा तिंती कि नागिला दे को बहुत बढ़िया लगे हाय कका आज अनुगुण करी बाहर तुम जे घर धमक आइला वर्षा आला तिंती कि खाई तिया सिया पूरा बेसी दिन दिला नहीं नांदी हमारा बहुत आमे कौन से टिके अधिया तिंतिला ये टिके अधिया तिंतियो हां ये मझे बाई पड़ते आ नदी मारी नहीं एटा की मंदिर टाला कोदन मन केते जन काली तो पूरा केते जोर से बसा आइथिला ल आजे राती ना कपटा दे दी हां ब्रा हेलो तो नहीं वर्षा रे मो पूरा तिंती गला ल नांडी तिंती गलु केते खुशी नहीं कई भाई कोई तो केते खुशी कोई दे कई हाँ वर्षा तिंती दिन हो जाउथि मो तो पूरा पिठी दिन दिला ना मोर किसी ना बोलो नहीं वर्षा पकोती है भाई ना केते जोर वर्षा पिलाटा धरी किंदी बोलो से थाउ सेना तो धरी बसी पले हो नहीं नहीं सेना
ଧରି ଭେନିଟା ଧରି ବସି ପଡୁ ଆଉ ଗୋଡ଼ଟା ରଖିବାକୁ ହଉନି ନା 2 ଲୋକ ଯାକ ବସିବୁ ନା ହବନି ଆମେ ଗଲେ ବାହାର କରିଦବା ଥାଉ ଏଟା ମନ୍ଦିରଟା ନା ଶୋଇଛନ୍ତି ଦେଖ ମଗେଇଲୁ ତିନ୍ତି ଗଲା ତିନ୍ତି ଗଲୁ ନା ତିନ୍ତି ଗଲୁ ନା କେତେ ଜୋରରେ ତିନ୍ତି ଗଲୁ ଦେଖ ମୋ ଦେଖ ମୋ ତିନ୍ତି ଗଲା ଲ ମଗେଇଲୁ କେତେ ଜୋରରେ ହଇଏ ଶୁଣୁନ ସେ ଭେନିଟା ଦେଇଦିଅ ସେ ଧରୁ ବୋଲେ ସୁବିଧା ଗୋଡ଼ ଦେଇକି ବସିବାକୁ ହନ ନା 2 ଲୋକ ଯାକ ଭେନିଟା ସେ ଧରୁ ଚାଲ ଯିବା ଆଉ କ'ଣ କରିବା ତିନ୍ତି ଯିବା ଆଉ ଆମେ ଆଗକୁ ବସେ ଆଗ ମଝିରେ ବସେଇ ଦାନା ମଝିରେ ବସିଲେ ହବନି ଭଲ ଲାଗେ ଟିକେ क्यों करते रहो हाथ बाट कम करूनी खरे मेरे हेले ସେଥିପାଇଁ ଉପର ଯୁବକ ପିଲାମାନେ ରାଜନୀତି ଭିତରେ ପଶି ତାକୁ ମୋଟିଭେଟ୍ କରାଯାଏ ଆଉ ওরা जो देखोनी न्यूज़ चैनल पे इंडिया पाकिस्तान चाइना ये जो नड़े मड़े ओरा जो देखोनी ओरा जो बेकार माने लोकों भीतर प्रेम तेरा डोल जे हां ये तो ओरिजिनल जात ये जा भीतर ଏବେ ଦେଶ ଏବେ କଣ ହଉଛି ଆମର ମୋର ଭଲ ଆଲା ଆଲା କୋକୋ ପାଣି ପାଣି କରୁଛି ପଖା ହୋଇଲା আসলে কি তো কে এ কোকো আলো তো দেখু খাই কি এখানে অন্যড় সত্য নছিল মা আর মটন তরকারি খাওয়া না না মতে না মতো আছে না কিছু নেই মতে দেয় না কিছু লঙ্কা দিয়ে দেয় মন্ত্র ভালো লাগে খাই দিয়ে চুরি আছে আপা দাও তাও লঙ্কা দিয়ে দেয় মতো মন্ত্র ভাসবা দাও ইচ্ছা নাই ଆଉ କ'ଣ ଆଣିଲ ମୁଁ କହିଲି ବୋଲି ନାହିଁ ମୁଁ କହିଲି କ'ଣ ଏଇଲେ ଅପା ମୋତେ ପଚାରିଲା ମୁଁ ହଁ କଲି ସେଥର ଏଠି ସକାଳେ ଅଣା ହେଇଥିଲା ମଟନ ଆଉ ସନ୍ଧ୍ୟାରେ ମଉସା ଧରି ହେଲେ ଚୁଲିରେ ମଟନ ସେଥର ଏତିକି ଖାଇଲେ ବୁଢ଼ା ମଉସା ଲାଗିଥିଲେ ନାଇଁ ମୁଁ ଖାଉନି ମଟନ ମତେ କହୁନି ଆଉ ସନ୍ତୁଳା ଖାଇବି ସେ ତତେ ଅପା ଆଣୁଛି କି ନାହିଁ ଖାଉ ଖାଇବ ଦେଖ କାଲି ପେଟ ମୋର କାଲି ସନ୍ତୁଳିଆକୁ ଆଣି ଦେବେ କିଛି ହେଲାନି ତୁ ତରକାରୀ ଭଜା ସବୁ ମତେ ତ ଖାଇବା ଇଚ୍ଛା ନାହିଁ ଡାକ୍ତର ସକାଳେ ଖାଇଥିଲି ପିଠା ଖାଇବାକୁ ଇଚ୍ଛା ତୁ ଖାଉନୁ କଣ ଡାକି ଦେ ସମସ୍ତଙ୍କୁ
ପାସ ଖାଇବ ତମ ଘର ଭଲ ଦେଖାଯାଉଛି କ୍ଲିୟର ଦେଖାଯାଉଥିଲା ଆଲୁ ପଡୁନି ନା ପଡେ ତ ଭଲ ଦେଖାଯାଉଛି ଆମ ଘର କିଛି ବି ଭଲ ଦେଖାଯାଉନି ମାନେ ଇଏ ଦଉଛି ଆଲୁ ପଳେଇ ଯାଉଛି ବାହାରୁ ମୁଁ ଭାବୁଛି ମୋ କ୍ୟାମେରା ଭଲ ନାହିଁ ଆସନ୍ତୁ ଖାଇବେ ସମସ୍ତେ ଆସନ୍ତୁ ଡାକିଦେଲୁ ଆସନ୍ତୁ ସମସ୍ତେ ଖାଇବେ ରାଗ ହେଇଯିବ ଦେ ନା ସକାଳୁ କିଛି ଖାଇନ ନା କାଲି କ୍ଷୀରି କରିଥିଲେ କ୍ଷୀରି ଥିଲା ଖାଇଲୁ କ୍ଷୀରି ଥିଲା ସେ ପକୁଡ଼ି ରାତିରେ ତ ପକୁଡ଼ି ବାରଟା କହୁଛି ଚାଲେ ଗାଁକୁ ଯିବା ଆଗକୁ ଦେଖିବ ଯିବା ଏଠି ତାଙ୍କୁ କହିଛେ ଦୋକାନକୁ ନେଇଯିବା ତାକୁ କଣ ଆଣା ହେଲା ତ ପାଇଁ କଣ ଆଣା ହେଲା କୁହ କଣ ଆଣିବ ତା ପାଇଁ ସେ ପୁଣି ଦୋକାନକୁ ଯିବେ ଏବେ ତା ଚପଲ ନାହିଁ ତାର ତା ବୁଟ ଲଗେଇବ ଆଣି ନା କାଖେଇ ନିଅ ତାକୁ କାଖେଇକି ନିଅ ଯିବ ଯିବା ବାହାରକୁ ଯିବା କଣ ଟ୍ୟୁସନ କରୁଛ ଆଉ କିଏ ପଢଉଛି ନା ଇଏ କଣ ସେ ଲେଖିଛି ଆଉ କଣ ଆଇଲାନି ତତେ କାଇଁ ଲେଖିଛ बोलो कालो खास होची पुरा ग्यास ହେଇଲା ମୁଁ ପୁରା କିନ୍ ଦେଖୁ ପଳେଇଲେ ମଉସା ପଳେଇଲେ କାମ 6টাରୁ ପଳଉଛି ଦେଇ ଜଣ 6টাରୁ ତମ ଗାଧେୟ ଭଲ ମାନେ ବସିବା କଣ କରିବା ନାହିଁ ସେ ଯାଇଛି ମଉସା ଦୋକାନ ଉଦାକୁ ନେଇକି ଯାଇଛନ୍ତି ହଁ ତାପରେ ଚାଲିଛି ଏଠି ଅଣ୍ଡା ଛଡଉଛି ତରକାରୀ ହବ ଏଇଟା ସବୁ ଆଉ ସେପଟେ ସିଏ ବସେଇଛି ସେପଟେ ଆମ୍ଲେଟ୍ ବସେଇଛି ଆମ୍ଲେଟ୍ ହବ ଏଇ ଅଣ୍ଡା ତରକାରୀ ହବ ମଉସା ତ ନାହାନ୍ତି ମଉସା ପଳେଇଛନ୍ତି ଡ୍ୟୁଟି ସାନ ମଉସା ପଳେଇଲେ ଆଉ ମଝିଆ ମଉସା ବି ଆସିଥିଲେ ସିଏ ବି ପଳେଇଲେ ସେ ତାଙ୍କ ରୁମ୍ ପଳେଇଲେ ରହିଥାନ୍ତି କିନ୍ତୁ ସେ କହିଲେ ନାଇଁ ସେଇଠି ଯିବି ସକାଳେ ଏଠି ଖାଇଥିଲେ ନା ତ ସେ ପଳେଇଲେ ସେଇଠି ଆଉ ମୁଁ ମୋର ବାକି ଏଇଠି ଅଣ୍ଡା ଛଡଉଛି ତରକାରୀ ଅପା ନେଇକି ଯାଇଛି ମାଉସୀ ତା ଝିଅକୁ ନେଇକି ଯାଇଛି ମୋ ମାଉସୀ ତା ଝିଅକୁ ନେଇକି ପଳେଇଛି ଆଉ ଇଏ ଏଇଠି ଆମର ମଣ୍ଡା ବସେଇଛି ଆମ୍ଲେଟ୍ ବସେଇଛି ମଣ୍ଡା ସେ ତାୱାଟା ନେଇକି କମ୍ ତେଲ ଦେଲେ ହବ ତ ସେପଟେ ଦେଖନ୍ତୁ ସବୁ ଛୁଆ ମାନେ ଏଇଠି ଅଧିକା ନା ଏଇଠି ଅଧିକା ରୁମ୍ ଅଛି ଖାଲି ପାଟି ତୁଣ୍ଡ ହେଲା କରୁଛନ୍ତି ସେଇଠି ଆମ୍ଲେଟ୍ ଟିକେ ବନେଇଛି ଆଉ ସେପଟେ ତ ଅଣ୍ଡା ଆମ୍ଲେଟ୍ ଚାଲିଥିବ ସେଇଟା ଆଉ କିଛି ଆଳୁ ଆଇରେ ପଡ଼ିବନି ଇଏ ଟମାଟୋ ଆଉ ଇଏ ଅଦା ରସୁଣ ପେଷ୍ଟ ଆଣା ହେଇଛି ଏ ପକେଟ ମିଳୁଛି ନାଇଁ ଏ ପକେଟ ଆମର ମୁଁ କେବେ ଆଣିନି ସେ ପକେଟ ବାସ ଅଦା ରସୁଣ ପକେଇ ଆଉ ମଉସା ତ ନାହାନ୍ତି ଆମେ 3 ଲୋକ ଖାଉ ମାଉସୀ ତ ଖାଇବନି ସେ ଆମ୍ଲେଟ୍ ଖାଇବ ଆଉ ଏ ତରକାରୀ ଖାଇବନି ସେ
सी बस मंडा समस्त डाके दे आसत खाइबे अंडा आमलेट आम चेई कौन धरी आसले पापड़ सी जा घर को भी जाऊँ आसलु कोको ए कोको सुगुनी से शुणुनि से पड़ा अनाऊे तो जा घर भी जाऊँ समस्त खाए आज दिन सारा खाली दुकान खाली जिनस आने लगी नहीं ना एत जिनस आनला ना कौन मौसा सागर गला आइसक्रीम आनला ये से खाइलु तापर मझिया मौसा ना सी नहीं आनले आउे ये माँ अच्छा माँ नहीं आनी आइसक्रीम आनी एबे माउसी सागर गला जा कौन आनला से स्प्राइट किलो स्प्राइट आनला कुरकुरी आनला जा तो सेरा खाइलु आउ कौन डेरी मिल्क ना डेरी मिल्क रो चॉकलेट भी आना केते सारा आज खाइलानी ना सी एबे गोटे पापड़ नहीं गला के दुकान बाड़ा बाड़ी लगला झगड़ा लगी पिला नहीं कोको कोको कहल माँ तू देखी कहीदेलु हाय करदेलु माँ कहीदेलु हाय हाय देखी माँ तू हाय कर दे हाय करदेलु माँ हाय करदेलु पुकी पुकी बरा ना पुकी ए पुकी ना पुकू मुझे ना ठीक से लगे ना पुकी ना पुकू तो कहीं कहीं समस्त देदेलु पापड़ मो बोले केते सुंदर डांस कर अंडा हाँ खाऊ खाऊ से देख अंडा देखी से पूरा खुशी है कौन पापड़ ये आनला पापड़ पके देवी एटा देवी ना तो एका खाई दब ना छड़ी ठंडा पूरा ठंडा है तातुन लो किछि का दन देखुन मोटको देई ए बड़ी को खाइ पानी हनी सिना तासे टिके खा खा खाई दे माँ अंडा खाई देलु कोको लो खाई दे खा ताती हां चक्का पकई बस कोको पिकू चक्का पकई बसे मो पिला खाऊ दिलो अंडा छोटिया तावड़ा हाँ पूरा छोट तावाड़ा ना हाँ अंडा खाई दे मो पिला हाँ मो पिला जी अंडा दे पारि आपण मैंने से खाइबो नेले को दे मैं खाई दिल मत खोई देलु खोई ना कहले खोइबो ना मते केते कोचे ताती मंडा मंडा ला मंडा कोकला कोको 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 मत नहीं खोई दिल मां कोको देखो मुझे मत किन खोइबा खोइ दो मत नहीं खोइ दो मां देखो एते ता लोभी अंडा टिके मांगले मत दोनु अरे मु बेते सारा ना देखो मत खोइबा से काई मत खोइबा से निजे ही खायर व्यवस्था दोनु तो मत कोकला पिकू देखो सी छुआ खंड